तो गुचा नाम इन्ना पढ़ोत, एन्दरा बचोत नाम? कोड़े रअना। टीप गही एन्दर नामे रई? हाँ, कोड़े रअना मतलब अख़आ लगदर मला? ए मंजा केरा कोड़े और ए मंजा केरा रअना। आ कोड़े रअना एकासे टूड़री अदिन बे अख़ना रई, हमा? ईद मंजा केरा कोड़े रअना। कोड़े रअना मतलब नमा गे एन्देर गे कोड़े रअना चाहिए, तब नमा गे एन्देर गे कोड़े रअना चाहिए, है? एन्देर कोड़े रअना चाहिए? अरे नमा गे बढ़िया से उज्जा बिज्जा गे कोड़े रअना चाहिए। कोड़े रअना चाहिए कि मा रअना चाहिए? अगर नीम मान के चला कोड़े मा रओर, होले एन्देर मनो? है? कोड़े मा रओर होले एन्देर मनो? कोड़े मा रओर होले एन्देर मनो? एन्देर मा मनो? अरे एरा, नीम मान के चला कोड़े मा रओर, होले निमा गे टूड़ा बच्चा गे मन लग्गो? एन्ने निमा तबियत खराब रओ, होले निमा गे टूड़ा बच्चा गे कोड़े लग्गो? निमा गे एन्दराम भी मंडी मोख़ा गे चिओन होले कोड़े लग्गो? मतलब मंडी ओना गे चिओन होले कोड़े लग्गो? टमरस मोख़ा गे चिओन होले कोड़े लग्गो? टमरस मतलब एन्दरा मनी? टमरस मतलब हिंदी नू एन्दर बअनर अदिन? और इंग्लिश नू एन्दर बअनर? मतलब मान चला, कोड़े रओय होलेम निमा गे एन्दराम भी नलख गुट्ठी नना गे दव लग्गो, लग्गो कि मा लग्गो? और कोड़े मल रओय होले एन्दर भी नना गे निंगा मन मा लग्गो। नीन कोड़े रअदय, नीन कोड़े रअदय होले हुरमी नलख नना गे मन लग्गो। जैसे कि मान चले, कोड़े रअदय होले निंगा गे मंडी ओना गे बढ़िया लग्गो, कोड़े रअदय होले एन्दरा मोख़ा गे बढ़िया लग्गो, कोड़े रअदय, साफ सुथरा रअदय होले निंगा गे एसकानुम कुद्दा काला गे बढ़िया लग्गो, है कि मला? लेकिन निंगा एकदम खूब ढेरी तबियत खराब रओ और निंगन दिल्ली कुद्दा होर, होले निंगा बढ़िया लग्गो? तो औंगे नाम कोड़े रओत होलेम नमा गे इन्द्रिम भी नलख नना गे, इन्द्रिम भी टूड़ा बचा गे नमा गे बढ़िया लग्गो। हमा औंगे नमा गे कोड़े रअना अकय चाड़ रई। चाड़ रई कि मा चाड़ रई? हाँ, तो ई चीजन निमा गे अख़ना रई। तो औंगे भी नमा गे कोड़े रअना चाहिए। गुचा नाम इन्ना ता नम्है टीप रई कोड़े रअना, इदिन नाम बचोत और अख़ना गे चिहुट ननोत। अकर के कर? हाँ, तो गुचा ओरे नन्दत। कोड़े रअना एरा, अक्कुन एरा, ई मझी मझी नू इबड़ा वर्ड बरओ आद इसन मइय्याँ टूड़चका रई। एन एरा कटी एक बार बचदन चिदन, उड़तरई, नीम भी बआ संगे संगे, उड़तरई, एनाफ्लिस क्यूलेक्स एरचेरा चिचिरना मलेरिया डायरिया नीतकिम बोलता। माने इबड़ा वर्ड बेचेन इबड़न बरओ सेले, इबड़ा थोड़ा कोहाँ कोहाँ वर्ड मनी सेले इसन शुरू नू टूड़चका रहचा मा। ईद निम्है इसन मझी मझी नू बरओ। कर, कर, कर। अब गुचा नाम बचार के अख़ना गे चिहुट नन्दत का नमा गे कोड़े रअना एन्देर गे चाड़ रई है मला। गुचा एरदत नाम। कयन कोड़े उइना नमा गे अकय चाड़ रई। चले, तनी सन्नी सन्नी नाम बचोत। कयन कोड़े उइना नमा गे अकय चाड़ रई। कोड़े रओ आलस गही मुही चेमचेमना सुभई। आस नलते डेगते रअस। एरा सही बात रई, एरा कोड़े रअना आलर गही बई एकदम चेमचेमरआ, एकदम बढ़िया खुसमारनो एथरनर कि मा एथरनर? अब ने कोड़े मा रअत रई अबड़र गही एरदर मला बई मुही एकासे एकदम नाराज रअत रई, एकदम केचका जैसे एथरोस, मरुआयल जैसे एथरोस, एथरोस कि मा एथरोस? और ने कोड़े रअत रओ अबड़र, "ए, इतरा बरा, तोरा मन्ना के दोसर तरा बोंगारोस", बोंगारोस कि मा बोंगारोस? नीम बोंगदर कि मा बोंगदर? कभी बोंगदर, "ए, इतरा बरा, इतरा", तो एरा मास्टर्स में खैर कदस और स्पीड बोंगना स्टार्ट है। नहीं जी, एक मिनट सीधा। और ने कोड़े मा रओर, ने मोरल जेल जैसे मनोर, अबड़र बोन कि इतरा बरा, इतरा, होले, तो इन्ने, इन्ने गते, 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 गते बरओर। बरओर कि मा बरओर? हैं? तो ऐसे एरा, कोड़े रअनर अबड़र एकदम सकल गुट्ठी बढ़िया एथरी एकदम, और चेमचेमरा रअत रअनर, है कि मला? नीम कोड़े रअदर तो निमा एकदम बढ़िया एरा, निमा सकल एकदम एकासे लग्गी, अक्कुन बोंगा बोंग स्पीड बोंगा कलर, बोंगा बोंगा, और सकल एकासे बढ़िया, और ने तबियत खराब रअत रई, ने एकदम लेरेंग झेरेंग रअत रअनर, अबड़र ने एरदर, अबड़र की सकल गुट्ठी बढ़िया एथरी। हाँ, तो औंगे एरा ने कोड़े रअत रअनर, अबड़र की बई मुही एकदम चकाचक रअत रई, है मा? आगे एरा इसन। नम्है जिया नू अकय रिझ उड़तरई। कया कोड़े रआ ख़ने एकअम ओत्था नलख बेसेम मनी। तो एरा लुआ, अगर नम्है कया कोड़े रई, कया मने शरीर, नम्है शरीर एकदम कोड़ेम रई होले नमा गे एकअम नलख हूँ बढ़िया मनी। मनी कि मा मनी? मतलब, नीन कोड़े रई होले मा बोन के अरे कला तो अस्तु कुना 10 किलो अलुवा रई अदिन लेले ओन्द्रा। तो निंग्है काया बढ़िया रओ, शरीर बढ़िया रओ, तबे मा 10 किलो बढ़िया से चेड़आ के ओन्दरे, है कि मला? निंग्है काया हइम बढ़िया रओ, नीन पूरा हइम पुल्ले एन्दरा हूँ चेड़आ गुट्ठी होले निंगन 10 किलो ओन्दरआ बओन ले ओन्दरआ ओंगे? मला ओन्दरआ ओंगे। और नम्है काया कोड़े रातरी होलेम नमा गे इन्द्रिम इन्द्रिम नना तुक्की। नम्है काया मने शरीर जब कोड़े मारतरी होले नमा गे एन्दरा एन्दरा नना तुक्की? मा नना तुक्की। निंग्है तबियत खराब रओ, काया कोड़े हई मरो ले निंगन कला बेचा होले नीन बेचा काले? मा काले। तो औंगे नमा गे, नम्है काया नमा गे कोड़े उइना चाहिए। है कि मला? चले एरा। पहें किय्या गही मल कोड़े रअना ती, पहें जिया गही मल कोड़े रअना ती नाम आलर मड़क्का रअदत। माने जिया गही कोड़े मल रअना ती भी नाम आलर मड़क्का रअदत। कहने का मतलब रई, नमा गे अंदर भी कोड़े रअना चाहिए, है कि मला? अंदर भी कोड़े मतलब नम्है जिया मतलब नम्है सोच भी कोड़े रअना चाहिए, फरीस रअना चाहिए, है कि मला? अब निम्है एकदम सोच रओ कि नेखा दिम हड़ना रई, नुड़ना रई, होले नीन बढ़िया रओय नीन? निंग्है सोच रओ कि अरे रुका, अक्कुन मास्टर से बोंगा, उसके बाद इसिन धुनओन बढ़िया से कड़कड़ा के। होले निंग्है कोड़े जिया, मतलब जिया शरीर कोड़े रओ बढ़िया से? मतलब एरा, नमा गे कोड़े रआ गे, नमा गे सोच घोख भी नमा गे कोड़े उइना चाहिए, है कि मला? तब जा करके नम्है नलख भी और शरीर गुट्ठी, काया गुट्ठी भी कोड़े रओ, हमा? जब नाम सोचओत दिम खराब, होले नम्है काया भी खराब मनो और गड़बड़ मनो, मनो कि मा मनो? जैसे नाम सोचओत कि एन कोहाँ परदोन, दके खूब धरी झारा अरखी ओनोन और पूरा मस्त रओन, कोहाँ परदोन और हड़िया झारा ओनोन दके मस्त रओन, तो का निंग्है काया कोड़े रओ? मम कोड़े। हर नी सोचे कि एन कोहाँ परदोन, होले कोहाँ परदोन दकी पूरा खांसी हाड़ा गुट्ठी मोख़ोन एकदम और पूरा मस्त रओन एकदम बोय, होले नीन कोड़े रओय, रओय कि मा रओय? तो नम्है जिया भी दव दव घोखना चाहिए। आगे एरा नाम। मुन्दभार एरदत। नम्है मेद्दो खिजारका रई। एरा, नम्है दव घोख मा रई होले नम्है मेद्दो भी एन्दरा रात रई, खिजारका रात रई। खिजारका मने मूड खराब मंजकी रात रई। है कि मला? निंगन बओन कला तो एक गिलास अम्मु लेके बरा, होले हो तेरे का अपने मूड खराब रई और एक तो अम्मु लेके ओन्दरा ते इदस। है कि मला? हैं? मतलब, मान चला निम्है अगर मूड खराब रओ, नीकिम एन्दरा नलख बअना बअना ले, निम्है नना तुक्की? मा नना तुक्की? तो औंगे एरा, नीम कोड़े रओ, निम्है घोख भी कोड़े रओ, ले तब हुरमी नलख नना गे, हाँ, एकदम नमा गे चंग भंग ननोर, है कि मला? चला आगे एरा। अरा एकअम नलख नना मल तुक्की। मतलब जिया नम्है बढ़िया मा रात रई, काया नम्है बढ़िया मा रात रई, होले नमा गे एकअम नलख हूँ नना मल तुक्की, हमा? ने तबियत खराब रात रई, अबड़ा नीन इन्द्रिम नलख नना बओय होले अबड़ा ननोर? मा नना तुक्की। आगे एरा। औंगे गा बाचका रई का कोड़े मेद नू दव जिया अरा लूर बसई। औंगे नम्है पुरखर हूँ बाचका रअनर का कोड़े मेद नू दव जिया अरा लूर बसई। अक्कर केरकर? कोड़े मेद नू कहने मतलब रई, कोड़े शरीर नू, कोड़े जिया नू हमा दव लूर गुट्ठी अबड़र गही नुम बसई। ने कोड़े मा रअनर, ने कोड़े मा घोखनर, अबड़र गही दव लूर मा घोखी। ने घोखो के एन चूरी गुट्ठी ननोन अबड़र गही दव रओ जिया गुट्ठी। हाँ, आदिम, चले। आगे एरा गुचा। होले सवाल ईद मनी का नाम एकासे कोड़े रओत। एरा, सही बात रई कि मा एरा, नमा गे कोड़े रअना ई बग्गे चाड़ रई, ई बग्गे जरूरी रई, तो नमा गे एन्ने सवाल मा बरई का नाम एकासे कोड़े रओत, नम्है काया एकासे कोड़े रओ, एन्ने सवाल बरई कि मा बरई? मतलब कोड़े रअना ई बग्गे जरूरी रई, तो नाम एकासे कोड़े रओत, एन्ने सवाल बरई कि मा बरई? हाँ, तो एरा, अब एकासे नाम कोड़े रओत अदिन एरा। कोड़े रआ गे मुइन्ता कत्था तली सफा रअना। एरा, हुरमी ती पहले गा नमा गे कोड़े रआ गे, नमा गे एन्देर रअना पड़ारो, सफा रअना पड़ारो। एन्देर रअना पड़ारो? हाँ, तो नीम सफा रअत रअदर? सफा रअत रअदर नीम? सफा मतलब डेली डेली एम्बरना चाहिए, एकदम पूरा साफ सुथरा रहना चाहिए। तो कोड़े रआ गे हुरमी ती पहले नमा गे तो नना पड़ारो, सफा रअना पड़ारो। एकासे रअना पड़ारो? हाँ, सफा रअना पड़ारो। कोड़े रआ गे नमा गे हुरमी ती पहले सफा रअना पड़ारो। तो नीम साफ सफाई रअदत रअदर कि मा, फिचका फिचका झूला गुट्ठी अतदर कि मला, अदिन नीम अक्कुन अपने से सोचा। समझ बरचा? मा अतदर तो नीम साफ सफाई मा रअदर, निमा गे साफ सफाई नन्ना चाहिए। अकर कोड़े रआ गे हुरमी ती पहले नमा गे सफा रअना पड़ारो, साफ सफाई उइना पड़ारो। आगे एरा इसन। इसका पड़तालकन? हाँ, सफा रअना पड़ारो। फिर आगे एरा, मेद जिया काया अरा बोलतन फरीच उइना गही उल्ला बहरी चाली बली हुरमी तरा सफा चाड़ मनी। तो एरा नमा गे सफा रअना गे, नम्है जियन कोड़े उइया गे, नम्है कायन कोड़े उइया गे, नमा गे एरा, नमा गे डेली डेली नेतकी मुल्ला एमरना भी चाहिए, एमरना खजरना भी चाहिए। और तो और, नीन एकदम पूरा चकाचक एथरा कदर, पूरा लिपस्टिक गुट्ठी, पाउडर गुट्ठी पूरा लगवार की मस्त रअदर, और निंग्है अगल बगल तरा हुतरा गुबारी गुट्ठी नू तिंगली गुट्ठी, भाई भुई, भाई भुई नलने बढ़िया लग्गो? मा बढ़िया लग्गो। अबड़न बेंदर ने नीम तो कोड़े रआ, साफ सफाई रआ, लेकिन अगल बगल भी पूरा साफ सफाई उइना रई, है कि मला? नाम स्कूल नू प्रयास नन्दत कि मा नन्दत कि नाम एरा जब मान के चला नाम मंडी बोन्दत, तो मंडी एकदम बर्बाद मनी के लिए अदिन नीन अतरा छिटके चिके, आस अतरा छिटके चिचस, आस अतरा छिटके चिचस ले बढ़िया लग्गो? मा लग्गो। औंगे नाम एन्देर नन्दत कि मंडीन भी ओन गुसन आराम से अगर लेबदाना रई तो ओन गुसन काला के ओन्टा हन्नी नू उइदत नाम, उइदत कि मा उइदत नाम, डस्टबिन रई या? तो अन्नेम नमा गे एन्दरा रई, नाम कोड़े रआ, एमरा डेली डेली, प्लस नू और साफ सफाई रआ गे अगल बगल भी साफ सफाई नन्ना चाहिए। तो नाम नम्है लुरकुड़िया नू डेली डेली साफ सफाई नन्दत कि मला? हाँ, तो नमा गे कोड़े रआ गे दिम इसीलिए बअदन कि नेखा टन रहत रई अबड़र की बढ़िया से साफ सफाई नन्ना चाहिए कर। आगे एरा इसन। एरदत। मुन्द नू नाम जिया कया गही महबा कत्थन एरोत। अब नाम गुचा नम्है जिया कया गही महबा कत्थन एरोत। नाम आलत ही नलख ननो बारी काया एरचरआ हिलरी। तो नम्है आलर गही एरदर होते, ए बढ़िया से मेना होरमर। नम्है आलर गही एरदर होते का जिया, जब नाम एका बारी मिंदरिम नलख नन्दत, होले नम्है जिया एन्देर मनी, काया एन्देर मनी एरचरआ हेरी। एरचरआ हेरी कहने का मतलब पसीना पसीना मना हेरी। एरदर कि मा एरदर, नाम इन्द्रिम नलख नन्दत होले पसीना पसीना मना हेरी कि मा मना हेरी? या तो फिर नाम एरदर होते का नाम एका बारी शाम शाम खेवा एका बारी नलदत नाम, तो नलो खेवा एकदम पूरा पसीना पसीना मनदत कि मा मनदत? हाँ, तो अन्ने पसीना पसीना मनना चाहिए कि मा मनना चाहिए? हाँ, तो अन्ने अन्ने पसीना पे पसीना मनना चाहिए। पसीना पसीना एका बारी मनदत, नाम इसन लुरकुड़िया नू शाम शाम के नलदत, बेचदत होले बाकी पसीना पसीना मनदत, फिर पैरी खेवा एक्सरसाइज नन्दत होले बाकी पसीना पसीना मनदत मला। तेन मेन्दन में नेका नेका, नेका नेका पसीना उरखा लगे, ने बअदन कि मला? पसीना होरमर गे उरखना चाहिए डेली डेली एन्देर गे, काहे कि अंदर ता जे गंदा अम्मो रहत रई, अबड़ा अम्मत दिम उरखी पसीना पसीना मनर की अकर, तो अन्ने पसीना पसीना मन्ना चाहिए, उरखना चाहिए कि मा उरखना चाहिए? हाँ, अर निमा गे पता रई, नम्है शरीर नू, नम्है इया नू भी एरा, इसे लाखे तरा लगी केन्द्रा हूँ टोका गुट्ठी मल्ला, लेकिन निम्है शरीर अखदर, नम्है शरीर से टोका, टोका, टोका सगरो रई। निमा अखदर? निम्है गल्ले का चकाचक एथरा, लेकिन इसन भी टोका, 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 टोका रई। अब टोका, टोका मल्ला, तो एका बारी नीम दौड़दत खूब उंगदर स्पीड, फिर पसीना उरखा रई, तो इतरे इतरे तले पसीना एकासे उरखा रई, जब टोका मल्ला तो। टोका, टोका रई कि मा रई? नीम एरा जल्लीन एरदर, तो जल्ली नू छोटे, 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 छोटे टोका रई कि मा रई? अन्नेम इया भी छोटे, छोटे, छोटे टोका रई। रई कि मला? ए, अक्कुन अम्बा टूड़ा नीन। तो टोका रई। तो आद एरा, आद एकासे एथरो, आद हन्नी करे एथरो। टेलीस्कोप, ओन्टा मनी मला, एरना वाला मनी, एरना वाला अदी करे इसन एरे मला, तो एथरो निंग्है टोका, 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 टोका रई। अकर, अदिन डॉक्टर एरनर अकर। तो अस्तु कुनम एरचरदत नाम, दकी नम्है पसीना उरखी अकर, केरकर? आगे एरदत का? आगे एरदत। नाम आलत ही नलख ननो बारी काया एरचरआ हिलरी। काया ता मलदव आलोद एरचना संगे उरखी काली। तो ईरकर केरकर पसीना होरमर गे मन्ना चाहिए, होरमर गे एरचरना चाहिए। हमा एरचका ते नम्है अंदर ता जे कचड़ा गुट्ठी रहत रई, अदिन काली बाहरी उरखी काली अकर। चल आगे एरा। मुन्द बाहरे एरा। मुन्दा नाम नितकी मल एमदर होले काया मल सफा रई। तो नाम नितकी मल एमदत होले नम्है काया मल सफा रई। कहने का मतलब रई हुरमी उल्ला डेली डेली नाम मल एमदत होले नम्है काया सफा मल रई। मल एरदर नीम 3-4 दिन मल एमदर होले नीम एकदम दूसरेम दूसरेम लगे रई कि मल दूसरे लगे रई? हैं? अरे एमदर होले एकदम केतना बढ़िया एकदम हंदरा तुक्का रई, एकदम सुकून गे हंदरा तुक्का मला? हाँ। तो औंगे बअदस कि डेली डेली एमरना चाहिए नितकी उल्ला। औंगे नितकीम एमना चाड़ रई। हाँ, तो औंगे डेली डेली नमा गे एमरना चाड़ रई, जरूरी रई, हमा? आगे रई इसन। काया ता चपटा नू एवंदा संदी संदी, एवंदा सन्नी सन्नी सेंसा रई। तो एरा, काया नू एवंदा सन्नी सन्नी सेंसा रई, सेंसा रई मने लाता रई बाचकादस एरा। एन्ने मन तिंकन मला पहिले कि नम्है काया नू एन्दरा रई, सन्नी सन्नी लाता रई, सेंसा रई, हमा आगे एरा इसन। मुन्द बअर एरा इसन। ई सेंसा ती सन्नी सन्नी जिया जौत काया नू कुरई। दरा कोड़े मल रआ चिई। तो एरा इबड़ा लाता ती दिम, इबड़ा लाता ती भी नम्है एन्दर मनी कचड़ा गुट्ठी कुरई, दकी पसेना मा उरखा चिई और नमन एन्दर ननी कोड़े मल रआ चिई, हमा मने तबियत खराब ननी चिई। एकर केरकर आ लाता ती दिम। औंगे मनर की डेली डेली मना चाही। नीम अक्कुन नीम, जब 4 बजे छुट्टी मनी निम्है, मतलब हन्नी मनी बेचा की छुट्टी एकरी, अब की नीम कादर की खूब बेचदर एकदम, तो खूब दरी गर्दा गुट्ठी उक्की की मा उक्की। अब मान के चला इसन लतरा रई, तो आ गर्दा तो आ लतरा नू कोरो, कोरो की मा कोरो? औंगे बअदम एम कि पूरा बेचदर नीम और बेचका खोखा बरअर की एम नोंड़रा बअदम बढ़िया से, नोंड़रा बअदम की मा बअदम? ताकि आद फिर निम्है साफ मनो कालो। अक्कर आगे एरा इसन। और इबड़ा रोगे गही रूपे हुई। और इबड़ा दिम रोगे मन्ना गही रूपे हुई। अक्कर आगे एरा इसन। औंगे एरचरना हूँ काया गे दौ तली। औंगे हूँ एरचरना हूँ काया गे दौ तली, औंगे नमा गे पसेना पसेना मन्ना चाहिए। अक्कर केरकर आगे एरा इसन। एड़पा नू, ठीक रई मला? एड़पा नू एमओ अरा चिचरो बारी तंगआ गमछा तुरु चिचरना चाही। एरा, एड़पन बेका उल्ला एका नीम एमरदर गुट्ठी, तो एमरका गुट्ठी खेवा निम्हा गमछा करे एन्दर नन्ना चाहिए, निमा गे हनी चिचरना चाहिए। मतलब एमरकर गुट्ठी देखे एमरा गुट्ठी चिचरदर की मला चिचरदर शरीरन, तो आदिम निम्हा गमछा करे चिचरना चाहिए, दूसरर की गमछा करे मा चिचरना चाहिए, है ना? माने दूसरर की एन्दरिम रोग गुट्ठी रओ होले आदिम एन्दर मनी काली, कट्टी काली, कट्टी काली की मा कट्टी काली? औंगे दूसरर की करे मा चिचरना चाहिए, खाली अपना करे चिचरना चाहिए। औंगे निकिम निकिम बअनर एन्ने भी, कि दूसरर की झूला गुट्ठी नू मातना चाहिए, बअनर की मा बअनर? तो औंगे नीम नेका आदिम झूला गुट्ठिन हड़दर नूड़दर ले होदर, अर नीम अत्तदर, लेकिन टेंशन अब नीम अत्तदर तो आस गही बीमारी निंग्है में आस मइय्याँ कट्टो कालो, तब गड़बड़ मनो कालो, मनो कालो। इसीलिए दूसरा की झूला गुट्ठिन मा अत्तना गुट्ठी चाहिए। और अब निम्है गमछा करे, एकदा गमछा करे चिचरदर, अदिक करे डेली डेली चिचरना चाहिए। अक्कर आगे एरा। तो अदिक करे चिचरना चाहिए। फिर आगे एरा, नन्नर गही झूला पेंठन मल अत्तना चाहिए। और नन्नर गही झूला पैंट गुट्ठिन भी मल अत्तना चाहिए। तो कुक्कोर की निमा झूला पैंट एकत्र एकत्र लेबदर की कुद्दी दूसरा होअर की निमा अत्तदर ले होदर। तो गड़बड़ मनी काली, मनो कालो। तो दूसरा की झूला पैंटन हूँ मल अत्तना चाहिए। अक्कर केरकर आगे एरा। एन्देर गे का इत्तु हूँ रोगे मन्ना गही इलिचका मनी। तो एन्देर गे का अत्रा अदी ती भी आलर गही रोगे मन्ना गही चांस बढ़री काली। अक्कर औंगे दूसरा की झूला पैंट गुट्ठिन भी मल अत्तना चाहिए। अक्कर केरकर आगे एरा इसन। कोड़े रआ गे एड़पा पल्लिन सफा उइना ओन्टा कत्था तली। एड़पा पल्ली गुसन चेंप एखा उल्ला नू चोतोर मनी काली अरा अड्डा अड्डा नू अम्म डिलई काली। इत्तु असला कितका पोचका, कितना पोचना ती मलदव भुसड़ी कुन्दरई। अब एरा इसन, जब बरसात उल्ला चइल बरई, तो बरसात उल्ला नू खूब धरी मइय्याँ ती चेंप बरई, चेंप बरई कि मा चेंप बरई? तो बाढ़ी तरा रात रई, अबड़ा तो बाढ़ी तरला तो अतरा तरले बाढ़ी बोहाते बोहाते लेबे, है कि मला? लेकिन जब इतरा बरओर इतरा ले चाली गुट्ठी तरा एरदर के अम्मो गुट्ठी डिलई काली छोटे छोटे गड्ढे नू, डिलई कि मा डिलई? और असन कचड़ा अम्मो डिलई, फिर एरा, आ ख़ोंवा दिम हुरमी बैक्टीरिया, मतलब छोटे छोटे जीवाणु रात रई मला, अबड़ा तो हुरमी गे, मतलब बढ़िया अबड़ा गे वातावरण ख़क्खरई काली एरा। अक्कुन की समय नू बग्गे जीवाणु मा पनपरी, मा फैलरी बग्गे, एन्देर गे, का केरा, अक्कुन मान चले पूरा छोटे कना जीवाणु रई, आद अत्रा, आद अत्रा उरखी रओ, बाहरी रओ, बाहरी, है मा फील्ड तरा, होले मइय्याँ तरा कचकचा एक बिड़ा लगी, खेओ कालो कि मा खेओ कालो? अरे नमा गे आलत गे दिमाग खराब मनी काली बाहरी, मनी का मा मनी? निमन बाहरी नू ओक्का, बाहरी ओक्का बंचोन दिन भर दिन ले बिड़ना नू नीम ओक्का ओंगोर। लुक लौचो का मा लुक चौचो। तो नमा ई कोहाँ जिया कया रई, नमा गे दिमाग खराब मनी काली, तो चिट्टुक ना एकदम जिया कया रओ अत्रा आद मा खेओ कालो आद। तो एरा, से ले बिड़ना गली नू बग्गे जिया जौत मा फैलरई, हमा? और पइयाँ गली नू बोतना मा फैलरई, लेकिन बरसात गली नू खूब सन्नी सन्नी जिया जौत फैलरई, हमा? और भुसड़ी भी, भुसड़ी एन्दरा, भुसड़ी मतलब मच्छर। नीम तो केबदर सरा भुसड़ी वाला के चिन्हा ही रई। एन्दरा नीम केबदर? आना मला? नेकम नेकम केबदर मला एन्ने? बाना मला? केबकर दर नीम एन्ने? अरे भुसड़ी वाला चिन्हदय हो, एन्ने बअदर मला नेकम नेकम? हैं? तो आ भुसड़ी मला, ई भुसड़ी मने हचना वाला भुसड़ी, मच्छर वाला हवा? तो अक्कुन मच्छर, यानी बरसात गली एन्दर मनी, अम्म एकसन एकसन बिल्ली काली चतुर गुट्ठल अम्म मला, असन एन्दर मनी, भुसड़ी द अंडा टिड़ी असन, एन्दर ननी? अंडा टिड़ी, और अंडा टिड़ार के फिर ढेर बग्गे भुसड़ी फैली चिआ दके। तो भुसड़ी फैलरी कलरी, होले नमा गे अदी करे दिक्कत मनी कि दिक्कत मा मनी? सारा एकासे हच्ची, खूब दर हच्ची कि मा हच्ची? अक्कुन अक्कुन बिड़ना गली नीम एरदर के एकदम मुरुक मच्छर हच्ची कि मला हंदरो खेमा? अक्कुन बिड़ना खेमा नाम हंदरदत कदत होले मच्छरदानी गुट्ठी हई मा झपरदत, झपरदत? अले हई मा झपरदत होले बना खूब हच्ची एकदम, हच्ची मला? और मच्छर लगवा खंदरे कहे केरा? पइयाँ गलिन तो मान के चला भुसड़ी रहत रई, लेकिन पइयाँ गलिन पइयाँ लग्गिस ले पूरा ढपरका रहत रई, ढपरका रहत मला? तो मा हच्ची, अब एरा, बरसात गली नू खूब दरी भुसड़ी पनपरी, और ए, आद एन्दर नलगेरर। अब बरसात गली नू खूब दरी भुसड़ी पनपरी, तो एन्दर मनी मला, नम मच्छरदानी लगवचका रअदत तो होले बछरदत और मा झपरदत तो रात भर हंदरा पुल्ले, समझ बरचा? और बिड़ना गली नू तो अउरे पुल्ले हंदरा, बिड़ना गली नू तो खूब दरी गर्मी लग्गिस रआ ओन्टा झपरे हजी मला। तो मच्छर एकदम मा चोकर कड़ा के भुसड़ी, तो आदिम मनी कली आद खूब अच्छी तो मच्छरदानी लगवा के हंदरना चाहिए। और जब बरसात गली नू एसकान भी गड्डी गुट्ठी नू अम्मु डिली होले आ अम्मन बोंगताना चिना चाहिए, मतलब दूसर तरफ नली सुज्जा के अम्मन बोंगताचा, मकले मा बोंगता गड्डा रई, होले अइय्या मट्टी सुंग दू तीन ठिपी, दू तीन ठिपी अइय्या मट्टी सुंग तुंदना चिना चाहिए। आ अम्मो नू, एन्देरगे, काहे कि अम्मो रई होले अइय्या भुसड़ी अंडा मा टिड़ो, काहे कि आ अम्मत खराब मनो कलो, होले भुसड़ी अंडा मा टिड़ो। जैसे केरा, अब किस, किस एरा लगदर मला? अब किसिन कालर की बेयो कि फरी अम्मो नू, किसी चो फरी अम्मो कालर बेयो किसिन घोलटरा अइय्या, होले किसी घोलटरो? आर किसी के एकदम पूरा चोतोर अम्मु चे और बे अइय्या कालर घोलटरा, अइय्या कालर हुआं, हुआं, हुआं नना के खूब घोलटरो। घोलटरो मा घोलटरो? आर फरी अम्मो नू घोलटरो आर? काहे कि किसी के एकदम गंदा एकदम अम्मु पसंद लगी मला, जितना गंदा हगल मुतल रओ असन, असन कालर घोलटरो, घोलटरो मा घोलटरो? हैं? लेकिन अदी के फरी अम्मु चे आद अइय्या कालर घोलटरो? मा घोलटरो अइय्या। अन्ने मच्छर भी, मच्छर गंदा अम्मुन कालर के अंडा टिड़ी। समझ बरचा? एन्देर ननी? गंदा अम्मुन कालर के अंडा टिड़ी। अकर कर कर। तो आद अन्ने मनी कली। तो औंगे बाचका रई के अइय्या अगर अम्मो डिलचकी रई बरसात गली तो अइय्या दू तीन ठिपी अम्मो तुंदना चाहिए ताकि अइय्या भुसड़ी अंडा मल टिड़ो। काहे कि अम्मो हनी मतलब मट्टी सुंग तुंदका बाद आद एन्देर मनी कली, आ अम्म फ्रेश मनी कली। एन्देर मनी कली? फ्रेश मनी कली। चले आगे एरा इसन। ई कुन्दुरका भुसड़ी एंड़ किसिम गही मनी। एरा, जब बरसात नू भी असन अम्मु मनी, अब अइय्या ती अम्मु ता अगर भुसड़ी मनी कली, और आ भुसड़िन भी कुन्दरी आ दू किसिम गही भुसड़ी मनी। एन्देर किसिम मनी? दू किसिम गही। आगे एरा इसन, एंड़ किसिम गही। एका भुसड़ी गही परगना ती, परमना ती रोगे मल मनी, अदिन क्यूकस नामे डॉक्टर चिचका रअनर। एरा, नीम ई बातन अख़आ लकर, भुसड़ी दू प्रकार गही मनी। कै प्रकार गही मनी? आ ओन्टा भुसड़ी हच्ची होले आ भुसड़ी करे रोगे मनी, और ओन्टा भुसड़ी हच्ची होले आ भुसड़ी करे रोगे मल मनी। तो एका भुसड़ी हच्ची और रोगे मनी, आ भुसड़िन एन्देर बअनर? क्यूकस। एन्देर बअनर? क्यूलेकस। एन्देर बअनर? हाँ, क्यूलेकस। एरा, एका भुसड़ी हच्ची और अदी करे एन्देर मनी? हैं? एरा इसन। रोगे मल मनी, मनी मला, रोगे मल मनी, है मा? एका भुसड़ी हच्ची और अदी करे रोगे मल मनी, अदिन एन्देर बअनर? क्यूलेकस बअनर। डॉक्टर एन्देर बअनर? क्यूलेकस बअनर। एन्देर बअनर? क्यूलेकस बअनर। फिर आगे रई इसन। डॉक्टर क्यूलेकस बअनर। क्यूलेकस भुसड़ी हच्ची होले अदी करे रोगे मल मनी। अकर केरकर? आगे रई इसन। अदी करे रोगे मल मनी। फिर बने एरा एका भुसड़ी परमी ख़ने, अक्कुन आगे पढ़ा इसन एरा। चिचका रअनर। अरा एका भुसड़ी परमी ख़ने पइयाँ नड़ी अंड़सती अदिन एनाफिलीज बअनर। और एका भुसड़ी ख़च्ची होले अदी करे रोगे मनी अदिन बअनर एनाफिलीज। एन्देर बअनर? हाँ। नीम इदिन पुत्थिन बचोर मला होले इदिन मादा एनाफिलीज हूँ बअनर। एन्देर बअनर? मादा एनाफिलीज बअनर, हमा? मादा एनाफिलीज। एरा, ई क्यूलेकस वाला मच्छर गही हच्चका ते रोगे मने नड़ी मल बरई और मादा एनाफिलीज मच्छर गही हच्चका ते हनी नड़ी मनी। और अदिन बेद्दन नड़ी मनी, मलेरिया नड़ी मनी। इदिन कुँड़ुख़ नू बअदत कि पइयाँ लगना नड़ी। एन्देर बअदत? हाँ, तो मादा एनोफिलीज गही मच्छर गही हच्चका ते एन्देर बीमारी मनी? पइयाँ लगना बीमारी मा तो मलेरिया नड़ी हूँ नीम बआ सकदर। एन्देर नड़ी? मलेरिया। हाँ, मलेरिया नड़ी मनी। अकर केरकर मला? आगे रई इसन। एसकन पढ़ा लक्कत नाम, एसकन बचा लक्कत। हो हाँ, मादा एनोफिलीज बअनर, हमा? अरा मादा एनोफिलीज, मादा एनोफिलीज बाके, नहीं तो एनोफिलीज खाली बाके, हमा? कोई दिक्कत मल्ला। एनोफिलीज गही मच्छर गही हच्चका ते, एनोफिलीज भुसड़ी गही हच्चका ते, नमा गे मलेरिया नड़ी बरई, और क्यूलेकस भुसड़ी मनी, इदी ते एन्देर हूँ नड़ी गुट्ठी मल बरई। अब निमा गे क्वेश्चन मा बरई, हाँ सर, जब इदी गही हच्चका ते एन्देर हूँ रोगे गुट्ठी मल मनी, तो सर, ई क्यूलेकस मच्छर एन्देर गे हच्चना मनी सर? मा हच्चना चाहिए। है कि मला? मा हच्चना चाहिए कि मला? तो मेना, अरे क्यूलेकस जे ईद मच्छर, ईद भुसड़ी हकी, आखिर ईद हूँ तो भुसड़ी दिम हकी। अरे इदिक भी मंडी चाहिए कि मा चाहिए? चाहिए। हैं? चाहिए। तो ईद में तंगआ मंडी ओना गे नमन हच्ची, हमा? लेकिन इदी गही हच्चका ते नम्है शरीर गे, नम्है बॉडी गे, मतलब बीमारी मा धरी, मलेरिया नड़ी मा धरी। लेकिन मादा एनोफिलीज मच्छर गही हच्चका ते मलेरिया बीमारी धरी। अकर केरकर मच्छर कै तरह गे मनी? दो तरह गे मनी। चले आगे एरा इसन। मुन्दभारे एरा। पइयाँ नड़िन मलेरिया हूँ बअनर। बाचकन निमन तिंकन हमा? पइयाँ नड़िन एन्देर बअनर? मलेरिया हूँ बअनर। औंगे चेंप उल्ला अम्मन गड्डी नू अमके डिलआ चिआ। अरा मांदर छिटकाते रअना चाही। चेंप उल्ला अस्पताल नू छिटकाना मांदर ख़क्खरई। और चेंप उल्ला अस्पताल नू छिटकाना मांदर ख़क्खरई। अकर केरकर? एन्देर मांदर ख़क्खरई? छिटकाना मांदर ख़क्खरई। अकर? अरे नीम इसका कभी कभी मा एरदर कि चेंप उल्ला बरई और फिर, मतलब तिंगली दवाई छिटना वाला चिल बरनर, बरनर मना एड़पा एड़पा नू? तो अन्ने चेंप उल्ला कुइयाँ गुट्ठी नू, तूसा गुट्ठी नू, कुबी गुट्ठी नू दवाई सजा ख़क्खरई, पाउडर सजा ख़क्खरई, मा अदी करे मच्छर गुट्ठी, जीवाणु गुट्ठी रहत रई, आद खेओ कालो बआ ख़क्खरई। अकर? आगे रई इसन। मुन्द कत्था और रई का चेंप उल्ला नू कोड़ेरआ गे नमा गे सफा अम्म अरा कोड़ना अम्मन, कुड़ना अम्मन ओन्ना चाड़ रई। और चेंप उल्ला नू, चेंप उल्ला नू मने बरसात उल्ला नू, बरसात उल्ला नू नमा गे गरम अम्म ओन्ना चाहिए। एन्देर अम्म ओन्ना चाहिए? हाँ, कुड़ना अम्म ओन्ना चाहिए। अकर? तो नीम ओन्दर, ओन्दर मला, नाम पइयाँ उल्ला नू भी और चेंप उल्ला नू भी गरम अम्म ओन्दर। चले, बहुत बढ़िया। आगे रई इसन। चेंप उल्ला खाड़ अरा खोसरा डोभा ता अम्मन मल ओन्ना चाही। तो एरा चेंप उल्ला नू नमा गे खाड़ खोसरा या तो डोभा गुट्ठी ता अम्मन मल ओन्ना चाहिए। अकर केरकर? एन्देर गे कहे का अइय्या ढेर बग्गे जीवाणु रहत रई। अदिन ओन्नका ते निंग्है तबियत खराब मना सकी। अकर औंगे नमा गे मल ओन्ना चाही। आगे एरा, फिर आगे एरा, कुबी चेंप उल्ला। इसन मराचा। एरा इसन। कुबी चेंप उल्ला मांदर सजना चाड़ मनी। मने कुबी मने तूसा या कुइयाँ मनी, अइय्या चेंप उल्ला नू नमा गे मांदर सजना चाड़ मनी, हमा? मांदर मने दवाई। अकर? आगे एरा, मल दव अम्मन ओन्ना ती डायरिया रोगे धरी। एरा, भुसड़ी हच्चका ती एन्देर रोगे धरी? ए, मेना इसन। भुसड़ी हच्चका ती मलेरिया रोगे धरी, एन्दरा रोगे धरी? हाँ, और दव अम्मन मल ओंडका ती एन्देर रोगे धरी? डायरिया, एन्देर रोगे धरी? डायरिया, एन्देर रोगे धरी? हाँ, एरा इसन, कोड़े अम्मन मल ओंडका ती नमा गे डायरिया रोगे धरी, अक्कर केरकर? आय? और भुसड़ी हच्चका ती मलेरिया और कोड़े अम्मन मल ओंडका ती, मने सफा अम्मन मल ओंडका ती डायरिया रोगे धरी। अक्कर केरकर? आगे एरा, ई रोगे एरखती अरा जियन हूँ ले हुई। तो एरा डायरिया रोगे एकासे मनी, डायरिया रोगे मनी कि नमन एरखती अरा जियन भी ले, मतलब डायरिया धरचा मला, तो घरी घरी मैदान तो एकदम घरी घरी 5-5 मिनट नू, समझ बरचा? हाँ, पेचिस जैसा बआ सकदर। एकदम घरी घरी कालोर, और एकदम मंडी गुट्ठी ओनम मत उक्को, काले तुप्पक बरे? मंडी गुट्ठी एकदम ओनम मत उक्को और घरी घरी कालो। तो निंग्है कूल एन्दरा हई मा लग्गो और बारी घरी मैदाने कालो तो निंग्है आफत मा मनो कालो। तो डायरिया रोगे नू एकदम घरी घरी एकदम मैदान नना काला तुक्की और इन्ने नन्ते नन्ते आलर गही जियन भी ले हुई। अकर डायरिया रोगे, अकर, औंगे नमा गे साफ सफाई पूरा हन्नी रहना चाहिए। ए, बड़े से एरा। आगे एरा इसन। मुन्दभारे एरा। आगे एरा, औंगे सफा अरा कुड़ना अम्मन ओन्ना अकय चाड़ मनी। कायन कोड़े उइया गे ओन्ना मोखना आलोन हूँ सफा से नोड़ा अरा मोखना मनी। और कायन कोड़े उइया गे नमा गे एन्दराम भी चीज, जैसे कि ना, टमरस गुट्ठी ओन्द्रकत, अंगूर गुट्ठी ओन्द्रकत, या सेब गुट्ठी हिंदकत हमा, होले नमा गे अबड़न भी नमा गे नोड़र की मोखना चाहिए अक्कर, काहे कि आद भी तो मान के चले, अक्कुन सेब एसते बरी, जम्मू कश्मीर ते। तो जम्मू कश्मीर ते का डायरेक्ट चोखनर और निंग्है गुसन चिल बरी। अब जम्मू कश्मीर ते पहले एसकान होनर, फिर अस्ते कुना एसकान उम काली, फिर अस्ते कुना निंग्है इसन लोहरदगन बरी, फिर लोहरदगा ते इसन, फिर नीकिम हिसरिन हेंदा को ओन्द्रनर, फिर अस्ते कुना हेंदर की इसन ले ओन्द्रनर। है कि मला? मने कै गो हेक्खा, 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 हेक्खा मनते बरी कि मा बरी? इसीलिए नमा गे फल फूल गुट्ठिन भी नोड़ा नोड़ा मोखना चाहिए। अक्कर केरकर? हाँ, आगे एरा इसन। हाँ, आगे एरा। कोड़े रआ गे दव दव मोखना मनी। और नम्है कायन कोड़े उइया गे नमा गे दव दव मोखना मनी अक्कर। नमूद मंडी गने दाली, हरियर अड़खा, दुधी, बी, इंजो, अहड़ा इंजो, अरा दव दव खंजपन मोखना चाही। तो ए नमा गे कोड़े रआ गे एन्देर एन्देर नन्ना चाहिए, दव दव एन्देर नन्ना चाहिए, अहड़ा मोखना चाहिए, इंजो मोखना चाहिए, और बी मोखना चाहिए, और अड़खा मोखना चाहिए, और दाली मोखना चाहिए। समझ में बरचा? एन्देर नन्ना चाहिए? तो दव दव इबड़न मोखना ओन्ना चाहिए। अक्कर केरकर? कोड़े रआ गे हमा? तो नीम अहड़ा मोखदर कि मा मोखदर? इंजो मोखदर कि मा मोखदर? बी मोखदर कि मा मोखदर? पनीर मोखदर कि मा मोखदर? दूधी ओन्दर कि मा ओन्दर? अरे तब तो नीम तो कोड़े रओर नीम। तब तो कोई डाउट मल्ला। समझ बरचा? तब बॉडी सुडी रई कि मा निम्है? है? अरे तब बॉडी सुडी एकासे मल्ला, बाकी मोखदर ओन्दर तो? है? रई बॉडी सुडी? रई बॉडी सुडी? तब तो ठीक रई। रई बल्ले बॉडी सुडी? हाँ, तब बढ़िया रई। नीम तब कोड़े रअदर। अक्कर? कोड़े रअदर नीम अक्कर? ए, निंग्है बॉडी सुडी एकातर कोरचा केरा? है? चले, आगे एरा। तो अक्कर के कोड़े रआ गे नमा गे ई सब चीज मोखना चाहिए अक्कर। चले आगे एरा इसन। कसरत नन्ना जियन बेचताना हूँ कया गही कोड़े मांदर नलख ननी। तो एन बाचका रहचकन मला कि कसरत नन्ना भी नम्है कया गे बहुत जरूरी रई। बाचका रहचकन मला? बहुत चाड़ रई। नम डेली डेली कसरत नन्दत कि मा नन्दर? अरा नीम मा नन्दर होले एन एकक टेम्पा चिआ चिआ बोंगतादन, बोंगतादन कि मला? तो का एंग्है भला के लिए बोंगतादन? निम्है भला के लिए बोंगतादन कि मला? तो नीम पूरा एकदम रदा बदा, रदा बदा, रदा बदा बोंगदर, बोंगदर कि मला? हाँ। तो नीम निम्है भलाई गे ले बोंगदर। एन एकासे बाचकन कि डेटोल साबुन ते, नीम टीवीन प्रचार एरदर ते, का डेटोल साबुन ते 99% बीमारी बुंगी, मतलब बुंगी कली, अदी करे एमरका ती डेटोल साबुन ते 99% बीमारी, डेटोल साबुन गही एमरका ते 99% बीमारी बुंगी कली, तो नमा गे कसरत नंजका ते भी डायरेक्ट 99% बीमारी बुंगी कली। अकर किरकर? हैं? तो इसीलिए नमा गे डेली डेली कसरत नन्ना चाहिए और नाम नन्दत, बहुत बढ़िया कत्था की। अकर? आगे एरा। एन्देरगे का एका अड्डा ता जिया मल बेची, आ अड्डा नू खेस दव से मल अंड़सी। अरा आ अड्डा नुंजई। तो एरा, नेकी बअनर मला कि एंगा ठिकना नुंजा लगी, नेखा चड़ुआ नुंजा लगी, नेखा एन्दरा नुंजा लगी, तो निंगा खेड्ड नुंजा लगी, पैरी, ओ, एन्ने बअनर? अच्छा, तो एन्ने बअनर कि, मतलब एंगा एन्दरा नुंजा लगी, तो अदिक मेन कारण अदिम रई, का अबड़र कसरत गुट्ठी अइय्या मल नन्नर, अत्रा इत्रा अइय्या मल कानर, तो अबड़र गे मल नुंजो? हाँ, औंगे। चले, अक्कुन रुका, एक अटरी, एक अटरी, ओक्का अक्कुन मुंजा चदत। चले, आगे एरा इसन। एरा, औंगे कायन बेचताना रोगे खेदना गही नलख ननी। इन्नेला ता विज्ञान बेड़ा नू किसिम किसिम गही आलो बरचा केरा। आ आलर एड़पा नू जिया कयन बेचतआ अरा कसरत नना लगनर। औंगे इदिन आधुनिक उल्ला बअनर। कहने का मतलब इद रई, बढ़िया से मेने कि अक्कुन एरा वैज्ञानिक जमाना चइल बरचा, अक्कुन आलर एड़पा नुम तम्है जियन बेचतअनर। कहने का मतलब रई एरा, एड़पा नुम ओन्टा मशीन एन्ने ननर, एन्ने दरना दके एन्ने बोंगनर, बोंगनर कि मा बोंगनर अइय्या? तो मशीन चइल बरचा कि मा बरचा? आलर गे, मतलब बाहरी उरखर की फील्ड गुट्ठी तरा बोंगना की जरूरते मल्ला, खाली एड़पा नुम असन बोंगे चिच्चर पसेना उरखिया केरा मंजा केरा काम। है कि मला? मनी कि मा मनी? आय? हाँ। अरे चलो, और इसन नम्है मुंजरा केरा। निम्है मेन्ता रई, एकासे एकासे मेन्ता रई। मेन्ता एकासे एकासे रई अदिन एरा। हेबना मेन्ता, बक गही माने, आलो, आलो मने एन्दरा रकम रकम जिनिस, हमा? और फिर से एरचना मने काया ता अम्म उरखना मने पसेना मन्ना। फिर मेद्दो, मेद्दो मने लूर धरना, और मुन्द, मुन्द मने ओरे ता। अब एरा इसन निम्है मेन्ता एरा तेंगा इसन निमक तेंगना रई एरा इसन, कायन कोड़े उइया गे एन्देर एन्देर नन्ना मनी। तो कायन कोड़े उइया गे एन्देर एन्देर नन्ना मनी, तो पाँच गो पॉइंट टूड़के, एन्देर टूड़के, पाँचे गो पॉइंट। मेना इसन, कायन कोड़े उइया गे एन्देर एन्देर नन्ना मनी, तो हुरमी ती 1 पॉइंट, सफा रअना मनी, एन्देर नन्ना मनी? फिर नेतकी मुल्ला एमरना खजरना मनी, 2 पॉइंट, नेतकी मुल्ला मने हुरमी उल्ला एमरना खजरना चाही। फिर तीसरा पॉइंट, दव दव ओन्ना मोखना चाही। मंजा केरा कि मा मंजा केरा? फिर नमा गे कसरत नन्ना चाही। 4 पॉइंट मंजा कि मा मंजा? फिर 5 पॉइंट एन्देर मंजा केरा? आय? ओन्टा नीम सोचके और नीम टूड़के और दूसरा की झूला पैंट गुट्ठी नू मल अत्तना चाही। मंजा केरा, मंजा केरा? तो पाँच गो मंजा केरा? तो इबड़न टूड़के पाँच गो पॉइंट और पाँच गो धारे। आगे एरा इसन, 7 नंबर एरा, चेंप उल्ला एन्देर एन्देर रोगे मनी। चेंप उल्ला एन्देर एन्देर रोगे मनी। तो दू गो दिम नीम रोगे टूड़के, मलेरिया और डायरिया। एन्देर रोगे मनी? मतलब ईद बग्गे एरना नू ख़क्खरी, हमा? तो इसन टूड़के चिके मलेरिया और डायरिया। फिर आगे एरा। और आगे एरा इसन। कोड़े आलस एकासे एथरदस? चेमचेमरा एथरदस, आस गही गले मुई पूरा चिकन एथरी, हमा? फिर आगे एरा इसन। पइयाँ नड़ी एकासे मनी? तेंगना रई निमा गे एकासे मनी। पइयाँ नड़ी एकासे मनी? पइयाँ नड़ी भुसड़ी अचका ते मनी, मने एरा, पइयाँ नड़ी मने मलेरिया नड़ी, हमा? मलेरिया नड़ी एकासे मनी, तो भुसड़ी अचका ते मलेरिया नड़ी मनी। अकर केरकर? आगे एरा इसन। सफा रअना एन्देर गे चाड़ मनी, तो नमा गे सफा रअना एन्देर गे चाड़ रई, नाम सफा मा रओत होले नमा गे एकासे एकासे दिक्कत मनो, अदिन हमा। हाँ, तो अबड़ा चीजन निमा गे टूड़ना रई, कै गो टूड़ोर पता रई निमा गे? पाँच गो पॉइंट टूड़ोर हमा, मतलब नम्है जिया साफ मा रओ, नम्है काया साफ मा रओ होले एन्देर एन्देर मनो अदिन हमा। फिर इसन और मेन्ता रई इसन अरा पलटआ केरोर ले और मेन्ता रई इसन। तेंगा एरा, कायन कोड़े उइया गे एन्देर एन्देर नन्ना मनी। अरे, डबल टूड़चका रई का? ओ चले, तो ठीक रई। दिम कला? कला मंडू ना? चल मना इसन। तो नीम, इद मंजा केरा किय्यत नेरा, नीदी अड्डा निंदा, नीदी अड्डा निंदा नन्ना रई, निंदना रई। एरा इसन, कुड़ना, मलेरिया, क्यूलेक्स और मड़िक्का और मांदर। अब इया एसका निंदरो असन नीम भरा सकदर पेंसिल ते, कोई दिक्कत मल्ला, हमा? आगे रई इसन, एरा, का नंबर नू, मलेरिया, एरा मल कोड़े रअना ती नाम आलत खाली स्थान, एन्देर मनदत कादत? आय? एरा इसन, मल कोड़े रअना ती नाम आलत मड़क्का रअदत, एन्देर रअदत? तो इसन टूड़ा चा मड़क्का। एरा लगदर मला? चले, ख नंबर एरा इसन। एका भुसड़ी ती रोगे मल मनी अदिन बानर, एन्देर बानर? क्यूलेक्स, एन्देर बानर? फिर इसन एरा। नाम सफा अम्मन अरा खाली स्थान अम्मन ओन्ना चाही। तो एन्देर अम्मन ओन्ना चाही? कुड़ना अम्मन ओन्ना चाही। एन्देर अम्मन? फिर इसन एरा। पइयाँ नड़िन खाली स्थान हूँ बानर। एन्देर बानर? मलेरिया नड़ी हूँ बानर। फिर इसन एरा। कुबी नू चेंप उल्ला खाली स्थान सजना चाड़ मनी। एन्देरा सजना चाड़ मनी कुबी नू? हाँ, मांदर। दव ओन्ना मोख़ना आलो गही नामे टूड़ा। तो दव ओन्ना मोख़ना आलो गही नामे 10 गो टूड़के चिके। एन्देर टूड़ना रई? अड़खा, बी, अड़ा, और एन्देरा? हाँ। खंजपा, बी, इबड़न इबड़न टूड़के चिके। अक्कर केरकर? मनो कालो अक्कर केरकर? हाँ, अब निम्है नेला तो होमवर्क। इदिन होमवर्क कमआ के बरके, हमा, प्लस ये स्टोरीन ओन खोमा टूड़ना रई। कै खो टूड़ना रई? और फिर बचना रई। एन्देर नन्ना रई? नेला, एन दूसरा तरा और आगे मा कालोन। नेला ने ई चैप्टर नू निमन फिर बरआ की पढ़ाबओन। समझ बरचा एन्देर बओन? ओन्टा ओन्टा इजता इजता पढ़ाबओन। अक्कर? अक्कर मला? तो ई चैप्टर नू ओंघोन बढ़िया से टूड़के और बचार की बरके इजता इजता नेला बचाबओन और क्वेश्चन आंसर कमआ के बरके। अक्कर? ठीक रई, इन्ना ता क्लास इन्दम। ओरा पुथी।